ಹರಿ ಓಂ ನಮಸ್ಕಾರ ವೀಕ್ಷಕರೇ ಇವತ್ತೊಂದು ದಿವಸ ಶುಭ ಶುಕ್ರವಾರ ಕಾರ್ತಿಕ ಮಾಸದ ಶುಕ್ರವಾರದಂತೂ ನಾವು ವಿಶೇಷವಾಗಿ ಅನ್ನಪೂರ್ಣೇಶ್ವರಿ ದೇವಸ್ಥಾನ ಉತ್ತರಳ್ಳಿ ಮೈನ್ ರೋಡಿಗೆ ಹೋಗೋಣ ದರ್ಶನ ಮಾಡಲು ತಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಆತ್ಮೀಯ ಸ್ವಾಗತ ತಾಯಿಯ ದರ್ಶನ ಮಾಡೋಣ ವಿಶೇಷವಾದ ಅಲಂಕಾರಗಳನ್ನು ನೋಡಲು ನಾವೀಗ ಹಾಗೂ ತಾಯಿಯ ಆಶೀರ್ವಾದವನ್ನು ಪಡೆಯಲು ನಾವು ಉತ್ತರಳ್ಳಿ ಮೈನ್ ರೋಡಿಗೆ ಹೋಗೋಣ ನಿಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಆತ್ಮೀಯ ಸ್ವಾಗತ ಹರಿ ಓಂ ನಮಸ್ಕಾರ सुन्दरि माधविचन्द्रसहोदरि हे ममये मुनिगणवन्दित मोक्षप्रदायिनि मञ्जुलभाषिणि वे शनाशिनि कामे वैदिकरूपिणि वेदमये क्षीरसमुद्भव मङ्गलरूपिणि मन्त्रनिवासिनि मन्त्र जय वरवर्णिनि वैष्णविपाकविमन्त्रस्वरूपिणि मन्त्रमये मन्त्र सुरगणपूजितशीघ्रफलप्रदज्ञानविकासिनि शास्त्रनुते भवभयहारिणि पापविमोचनि साधु जनाश्रित जय दुर्गति नाशिनि कामिनि सर्वफलप्रदशास्त्रमये परिजन दुर्गपदाति समावृतपरिजनमण्डितलोकनुजे हरिहर ब्रह्मसु ज्ञानमये गुणगणवारति लोकहितैषिणि सप्त मलासिनि सद्गतिदायि ज्ञानविकासिनि गानमये अनुदिनमर्जित पुङ्कुमधूसरभूषित